नसीराबाद में गोठ 70 फुलपोट जो रहवासियुनि पारां मंशियात विकिरे ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो आहे। ॻोठाणनि पारां औरतुनि ऐं ॿारनि समेत एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो आहे। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त हाजी फुलपोटो 25 वरियनि खां मंशियात विकिरो करे रहियो आहे। तव्हांखे आगाह कयूं पिया, नसीराबाद में गोठ 70 फुलपोटो जे रहवासियुनि पारां मंशियात विकिरे ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो आहे। ॻोठाणनि पारां औरतुनि ऐं ॿारनि समेत एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो आहे। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त हाजी फुलपोटो 25 वरियनि खां मंशियात विकिरो करे रहियो आहे। नसीराबाद में मंशियात जे विकिरे ख़िलाफ़ शहरियुनि तरफ़ां ॿिए ॾींहुं बि अॼु एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो आहे। तफ़सील ॿुधाए रहियो आहे, वीडियो लिंक ते मौजूदु आहे अला बख़्श कुरैशी। अला, छा तफ़सील आहिनि? जी नाज़रीन, अॼु ॿिए ॾींहुं बि ॻोठ आहे 70 फुलपोटो ऐं उन जे भरिसां मुख़्तलिफ़ ॿिया ॻोठ आहिनि जिते मनशियात जो कारोबार तेज़ीअ सां हली रहियो आहे। ऐं हिकु मनशियात फ़रोश आहे जेको उते 20 खां 25 सालनि खां मनशियात जो अॾो क़ाइमु थियल अथसि, जिते चर्स, आफ़ीम, हीरोइन सरेआम विकिरो थी रही आहे। ऐं केतिरनि ई इलाइक़नि जा माण्हू हुतां रोज़ मनशियात वठणु अचनि था। अॼु बि ॻोठाणनि एहतजाज कयो आहे त असांखे तालीम खपे, असांजा ॿारनि जो मुस्तक़बिल तबाह थी रहियो आहे। ॻोठ में 70 फुलपोटे में हीरोइन, चर्स, शराब, आफ़ीम इहो हले थो। असांजो मुतालबो आहे त 70 फुलपोटे में अॾो ख़तमु थी वञे। तबाह थी विया आहियूं, असां तबाह थी विया आहियूं। असांजा मासूमनि जा ॾंद भॼी पिया, स्कूटर भञूं हलियो वियो। हुन नशो, हीरोइन, चर्स ऐं शराब सभु नशो आहे भाई, इहो ख़तमु छो वञे? ज़ुल्म असां नाक बा हीरोइन आफ़ीम बंदि कयो, चर्स बंदि कयो, बंदि कयो। पुलिस पैसो दिखाए, हराम जो पैसो दिखाए, बाकानो दिखाए। गाजी पुलिस है बा, गाजी आहे उन ते पुलिस चढ़े थी नथी बा, पैसो हराम दिखाए, काणो चढ़ंदी बा। ही जेकी मासूम ॿार हथनि में सुल्फियूं खणी आया आहिनि, उन्हनि एहतजाजनि उहे नशे वारियूं सुल्फियूं टोड़ियूं आहिनि, किताब हथनि में खया आहिनि। हिननि जो मुतालबो आहे त नशे जी पाड़ पटी वञे, असांखे किताब ॾिना वञनि, स्कूल ॾिना वञनि, जीअं असीं तालीम पढ़ाए सघूं। कैमरामैन सज्जाद कलोड़ो सां गॾु अल्लाह बख़्श कुरैशी, सिंध टीवी न्यूज़, नसीराबाद।